भाप से सांस लेबे के काम। ई एगो सुपर सिंपल काम बा जवना के आप घर में कर सकतानी ताकि जब आप नाक बंद होखे चाहे कुछ सांस लेवे में परेशानी से निपटे के होखे तब बेहतर महसूस हो सके। यहाँ रउआ एकरा के कैसे करी। रउआ केतली भा बर्तन लेके ओकरा में पानी भर के उबाल ले आई। कुछ जड़ी बूटी, आवश्यक तेल, नमक चाहे बेकिंग सोडा डाल के आप एकरा के अतिरिक्त लाजवाब बना सकतानी। बस ध्यान राखी कि रउरा जवन कुछ जोड़त बानी ओकरा से एलर्जी ना होखे। पानी उबाल के तनी ठंडा होके दी आ भाप के सांस ली। भाप के फंसावे खातिर कपड़ा भाप कीप के इस्तेमाल कर सकेनी, लेकिन ध्यान राखी कि ज्यादा नजदीक मत जाई अवूरी खुद के जरा मत जाई। याद राखी कि 10 मिनट से अधिका समय तक ऐसन करे के जरूरत नहीं खे। संगी यदि आप 12 साल से कम उम्र के बानी त एकरा के छोड़ देहल निमन बा, काहे कि भाप से सांस लेवे से बच्चा खातिर जोखिम हो सकता। अब कुछ जड़ी बूटी के बात कईल जाए जवन भाप से सांस लेवे खातिर सुपर हीरो निहन होखेला। एक कैमोमाइल, ई एगो शांत अवूरी मस्त दोस्त निहन बा। ई सूजन अवूरी चिंता में मदद करेला। बस 100 मिलीलीटर पानी में लगभग 3 से 10 ग्राम कैमोमाइल डाल दी। 2 थाइम एगो गुप्त एजेंट निहन होखेला जवन की आपके फेफड़ा में मौजूद यूकी सामान के तोड़े में मदद करेला। सांस लेवे वाली मशीन पर लागल लोग खाती भी इन निमन बा। 3 दौनी एगो ताज़ा हवा निहन होखेला। इस सूजन से लड़ेला अवूरी बैक्टीरिया अवूरी वायरस के संगे मदद करेला। 4 तुलसी कोमल सूटर निहन होखेला। इस सूजन से लड़ेला अवूरी दमा से पीड़ित लोग के मदद तक कर सकता। 5 पुदीना ताज़ा हवा के सांस निहन होखेला। दमा खातिर भी लाजवाब हो सकता। अगर रउरा कवनो गंभीर बात से निपटे के बाद हमेशा कवनो डॉक्टर से बात करी, लेकिन ओ रोजमर्रा के सूंघ अवूरी भीड़ खाती ए जड़ी बूटी के संगे भाप में सांस लेवे से आपके भरोसेमंद साथी हो सकता। ठीक से रह।